चलिए भैया हम गीतकार रजित आजादी एगो गीत हमर जो सवाल भैया के हमरा मुंह से बड़ा सुने के मन करता। ऐसे तो ये गीतिया के आवाज पूनम शर्मा जी भी गईले बानी एंगल म्यूजिक से। अब बहुत बढ़िया गीत बा, संगीतकार बानी हमर बैठल है जसवाल भैया अभी हम चंडीगढ़ में बानी सन। जसवाल म्यूजिक चंडीगढ़। अब पूनम शर्मा काना भाव में कहतरी कि कैसन बारे प्रभु जी मोर अरे रोतारी अरे सिया हो मैया अरे गिरला अरे रोतारी अरे सिया हो मैया गिरला रोतारी अरे सिया हो मैया। ये दुनिया के ये धुन पर एगो लड़का बजाते जाते रहे अपना मोबाइल में गाना। एगो इरीरी पर सब्जी बिकाता है तो लड़का सब्जिया के देख के कावना भाव में कहल दुकानदार से कहता कि ये भैया सब अन्य के चीज तब बेचता रहा मगर एक तन से बखान भी सुन कावना भाव में कहता अरे कोई कैसन बारे अरे रोतारी अरे भिंडी रे भौजी ए जसवाल भैया रो रो के कहतारी कैसे जसवाल भैया हो कैसे हो अरे रोतारी अरे भिंडी रे भौजी गिरला टमाटर में से लो अरे रोतारी अरे भिंडी रे भौजी गिरला टमाटर में से लो रोतारी अरे भिंडी रे भौजी जिया जिया एक करे जा जसवाल भैया हाँ ये बुआ बात